डरथों यार। सच में? सच में, लेकिन डरथों ये लोग, ये दुनिया, ये समाज से, कहीं हम दोनों ला एक दूसर से अलग न कर दे जी। कइसे मोर साथ मजाक तो नइ करत हस ना? ओह पगला, मैं तोर से कोई मजाक नइ करत हूँ। रेखा। हाँ। यदि तैं मोला बीच मझधार में छोड़ देबे, मैं तो बीमारी के मारे मर जाहूँ रेखा। नहीं तो। रेखा। का होगे? कहीं तैं मोला बीच मझधार में भूल तो नइ जाबे ना? ओह पगला, जो दिल में रथे ना, ओला भुलाए नइ जाय। का होगे जी? बढ़ा के। रेखा, का तैं सच में मोर से बहुत प्यार करथस? हाँ। रेखा, फिर तैं मोला वादा कर, तैं जनम जनम तक साथ निभाबे ना? मैं तोला वादा करत बीरेन, मैं सात जनम तक साथ निभाहूँ। रेखा, मया ला तराजू झन भुला दे, मया ला तराजू झन भुला दे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला तराजू झन भुला दे, झन भुला दे, बढ़ा के मया ला तराजू झन भुला दे। अरे उठ भी जा रे पगली, अरे समय ला तो देख, मोला कारज बर बहुत लेट होथे रेखा। ओहो जी, अभी तो आए हस, 5 मिनट अउ रुक जा ना। अरे पगली, आज तो मोर एग्जाम हे ना, यदि एग्जाम में बैठहूँ, फिर मैं तो फेल हो जाहूँ ना रेखा। अच्छा। हाँ, कल कोई एग्जाम नहीं हे, तैं मोला जतना समय तक कबे, मैं कल ओतना समय तक रुक जाहूँ, लेकिन आज मोला कॉलेज जाना बहुत जरूरी हे रेखा। ठीक हे जी। रेखा, मैं कल इही जगह, इही समय तोर इंतजार करहूँ। आबे ना? आहूँ जी। आबे ना? हाँ। पक्का? पक्का। वादा? वादा। रेखा। का होगे? एक बात बोलों? बता ना। रेखा, ये तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, कुछ कुछ होथे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। हाँ सेठ जी, सेठ जी नमस्कार, मैं वीरेंद्र कुमार नागपुर से। हाँ सेठ जी, वही गरीबा का लड़का। सेठ जी, आप मेरे बाबूजी को बता दीजिएगा, मेरा नौकरी लगने ही वाला है और मुझे 2 लाख रुपए की जरूरत है सेठ जी। क्या? मैं जानता हूँ सेठ जी, मेरे बाबूजी बहुत गरीब है, लेकिन ऐसा कीजिए ना, हमारे यहाँ जो 2 एकड़ खेत है ना, उसे आप रख लीजिएगा और 2 लाख रुपए दे दीजिएगा। क्या? आप मेरे बाबूजी को समझाएंगे और समझेंगे नहीं, ऐसा तो हो ही नहीं सकता सेठ जी। हाँ सेठ जी, ये मेरी जिंदगी का सवाल है सेठ जी। अगर ये 2 लाख रुपए मुझे नहीं मिला तो नौकरी मेरे हाथ से निकल जाएगा सेठ जी। हाँ सेठ जी, फिर मेरा इतना पढ़ा लिखा होने के बाद कोई काम का नहीं रह पाएगा सेठ जी, मैं बिल्कुल बेरोजगार हो जाऊंगा सेठ जी। क्या आप मेरे बाबूजी को समझा देंगे? ठीक है सेठ जी, आप मेरे बाबूजी को अच्छी तरह से समझा देना, क्योंकि मेरी जिंदगी का सवाल है। क्या? और ये अमाउंट जो है अकाउंट नंबर से भेजेंगे। ठीक है सेठ जी, मैं थोड़ी देर बाद अपना अकाउंट नंबर एसएमएस कर देता हूँ, फिर उसमें 2 लाख रुपए ट्रांसफर मार दीजिएगा। हाँ, लेकिन आप मेरे बाबूजी को अच्छी तरह से समझा देना, क्योंकि मेरी जिंदगी का सवाल है सेठ जी। हो जाएगा ना? ठीक है सेठ जी, फिर रखता हूँ। धन्यवाद। मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, का इही ला कथे मया, मया, का इही ला कथे मया, मया। मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा बीरेन के बाबू। हाँ वो। देख तो सियान, हाँ। हमर बेटा बीरेन ह पढ़े लिखे बर नागपुर शहर गे हवे। हाँ। आज 3 साल बीत गे बीरेन के बाबू। हाँ वो। केहे रिहिस हवे हमर बेटा, हाँ। जाते भार म चिट्ठी लिख के भेज दूहूँ माँ कहिके। हाँ। आज 3 साल बीत गे, ओ लइका एक ठन चिट्ठी ल लिख के घलो भी नहीं भेजिस सियान। हाँ। बीरेन के बाबू, हाँ। मोर बेटा तो केहे रिहिस हवे वो, हाँ। मैं सेठ जी करा फोन कर दूहूँ माँ, तुमन जाके पता लगा लो कहिके मोर बेटा केहे रिहिस हवे। तुमन सेठ जी कर चल देते अउ पता लगा के तुमन आ जाते बीरेन के बाबू। तो मैं सेठ जी कर जात हों अउ पता लगा के आ जात हों। हाँ सियान। कहाँ सेठ जी हवस का गा? अरे कोन ए गा? गरीबा हरों गा। अच्छा गरीबा। जय राम गा सेठ जी। जय राम, जय राम। बड़ दिन में आए गरीबा। हाँ सेठ जी। हाँ। एक ठो काम लेके आए हंव गा। अरे का काम पड़े गा? ते जानत हस सेठ जी। हाँ। हमर बेटा बीरेन ह नागपुर शहर गे हे। हाँ। ओकर कहीं फोन आए रिहिस का गा? हाँ, फोन आए गरीबा। हाँ। आगे ते बने करेस। हाँ। तोरे घर जवइया रहेंव मैं। हाँ। वो कहिथे कि सेठ जी, मोर नौकरी बहुत जल्द लगने वाला है, साथ में 2 लाख की डिमांड करे अउ अपन खाता नंबर भी बताए मोला। अब देख सेठ जी, हाँ। हमन गरीब आदमी अन गा, हमन कहाँ से 2 लाख रुपए दे सकबो सेठ जी? देख गरीबा, तोर लइका ल छोटे से बड़े करेस, हाँ। पढ़ाए लिखाएस, जब नौकरी के आर्डर आथे त पीछे काबर आथे? तोर खेत खार भी हे ना? अब खेत तो 2 एकड़ हे सेठ जी। एक काम कर ना, वो खेत हे त मोका बेच दे, तोला मिल जाही 2 लाख रुपया। नहीं सेठ जी, वो 2 एकड़ खेत ले मैं अगर आपके पास बेच दूँ, हाँ। तो मैं का में जीवन यापन करहूँ सेठ जी? बात तो सही कह सकते हैं। एक काम ऐसे करो का सेठ जी। कैसे? वो जो 2 एकड़ खेत हे ना, हाँ। ओला आप गिरवी के माथे रख लेव, हाँ। अउ मोला 2 लाख रुपया दे देव सेठ जी। हाँ, ये बन जाही गरीबा। गरीबा, हाँ। ये हे 2 लाख रुपया। हाँ सेठ जी। ये पैसा पकड़ के तो नागपुर शहर जाहूँ कथस। हाँ। आजकल के जमाना खराब हे, कोई चोर चंडाल देखही ना, झटक के भगा दिही। सही बात हे सेठ जी। गरीबा, मैं एक काम करथों, आज के युग इंटरनेट कंप्यूटर के जमाना हे, फोनपे के जमाना हे, यहाँ डालहूँ पैसा, डायरेक्ट खाता में जाके पहुँच जाही नागपुर शहर। ले ठीक हे सेठ जी। नहीं भैया, वो ले घूम के ले जा, कोई दिक्कत नहीं हे। नहीं रे भैया, वो खाता में डाल दूंगा। ले ठीक हे ता। जय सिया राम। ए बीरेन के माँ। हाँ बीरेन के बाबू। हमर बेटा बीरेन के फोन आए रिहिस कथे वो। मोर बेटा बीरेन फोन करिस कथे। हाँ। त का किहिस कथे सियान? हमर बेटा बीरेन के नौकरी लगइया हे वो। हमर बेटा बीरेन के नौकरी लगने वाला हे कथे। हाँ वो। हाँ बीरेन के बाबू। लेकिन आजकल तो पैसा के बिना कुछ नहीं होय वो। अब मैं तोला एक ठन बात नहीं बताहूँ वो। जो हमर 2 एकड़ खेत रिहिस ना, ओला मैं सेठ जी कर गिरवी रख दे हंव, अउ हमर बेटा बीरेन कर 2 लाख रुपया भेजवा दे हंव वो। बीरेन के बाबू, हाँ। तुमन कथो सियान, आज हमर 2 एकड़ खेती हवे, हाँ। ओला सेठ जी करा गिरवी में रख दे हंव कहिके तुमन कहत हव। हाँ वो। ज्यादा तो हमर करा खेती बाड़ी, जमीन जायदाद नहीं हे बीरेन के बाबू। सही बात हे वो। कोई बात नहीं सियान, हाँ। मोर बेटा बीरेन हे ना, नौकरी में लग जाही ना बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन के भविष्य बन जाही सियान। हाँ वो। बीरेन के बाबू, हाँ। अतकी हाल चाल बेटा के सुने हवन। हाँ। ओतकी हमर छाती जुड़ा गे बीरेन के बाबू। हाँ वो। चल खेत डहर जाबो अउ 1 घंटा काम करके आ जाबो सियान। ले चलो। चले निशान रे। अरे आगे हाँको ठाकुर देव ला, भागे मरी मसान रे।